गणपतीरो कार्यक्रम छ। आंगेर महिनामाई 24 तारखेन यात्रा सोहळा निमतेती वो सुद्धा मोठो भंडारेरो कार्यक्रम हेवाळो छ। पण योग असो आवगो अन दन बी पाणी पावसेर छ। ओरेती पब्लिक जुटी कोनी तो पब्लिक आता पूर्ण पट्टा भरायला छ। पण वो बी पाणी बी गरज छ। कोनी? ओरेती एक प्रकारे कामे धंदेर दन छ, ओरेती पब्लिक जुटी कोनी छ। पण भाग्य असे सापडे कोणाला, जे भाग्यम रच भजन पूजन सांभळे, वा, ऊ सेती मोठो भाग्य, साधू संत के मेले छ। थोडक्यात बोलावे कळवावे। धावती वेळे माई कार्यक्रमेन सुरुवात छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। मातोश्री की जय। की जय। रामरावजी महाराज की जय। ज्ञानीजी महाराज की जय। भाई साधू संतन की जय। शंकर भगवान की जय। बोला सगुण। चराचरेर माय वास करेवाळ चैतन्य शक्ती। वा वा। आदि माया सर्वप्रथम प्रार्थना। शाबास। सरसी कोटार खोळार माही। वा वा। सेवा बा हाक मारू, तोन हाक मारू सगुणा मावेली। ले लजा रखाड मेरी माँ। निर्गुणेम कद्दे केळो छु या कलागो सगुणेर माई। आजो। आजो ई भजन सेवा भाया। वा वा। सरसी कोटार खोळार माई एके प्रकारेर बोलो। वा रे वा। अन याडीन ध्यान कीधो, हाक मारो। वा वा। कोनी ख? हा बरं। तोन हाक मारू सगुणा मावेली। ले लजा रखाड मेरी माया। कोनी ख? निर्गुणेम कद्दे केळो छु कलागो। वा रे वा। सगुणेर माई आजो। आजो। कोनी ख? करताणी चालू विषय पर्या चालू भजने बहामेन कनेती प्रेम द्याळो अनिल देवदास जाधव ए भियार सामती 21 रुपयार बक्षीस आवच। धन्यवाद, धन्यवाद। शिवशंकर भगवान आशीर्वाद, चालू कार्यक्रमेन सुरुवात। वा वा। कोनी ख? हा बा। ए मैया। शाबास। खरो ज्ञान जर कळाई हिय। शाबास। तो याडी छ रे भिया। हा बरं। खरो भक्तीर धुरा जर कळो हिय। याडी छ रे। तो याडी छ। वा वा। करताणी ओर भरोसे बापण गाडी छ। छ, छ, छ। कोनी ख? अरे वा। कारण हा। एक भजन रूपी हाक मारताणी आंगेर कार्यक्रमे सामू आपण वळेवाळ था। वा वा। कोनी ख? हा वा। कारण मार भजन को। हा। वागे परिया सवार वेन I राम. वागे परिया सवार वेन I राम. आवजेन याडी मारी पाई र, पाई र. परिया मा याडी सेन पाई र, हो. परिया मा याडी सेन पाई र. वागे परिया सवार वेन आई र. वागे परिया सवार वेन भजन ध्यान रखाड। वा। भजन काई को? शाबास। भल्या भिया। अरे वा। वागे परिया सवार वेन आई र। वा, वा। भावजेन याडी मारी पाई र, पाई र। मरिया मा याडी सेन पाई र हो। मरिया मा याडी सेन पाई र। हा, चार वेदेम पहिलो मान याडी माया तोन। ऋषी मुनी याडी तोन करच गायन। ऋषी मुनी याडी तार करच गायन। हा, जगमग जोत लगाई र। चराचर अनुरे नुरे माई भरान उराई। चराचर अनुरे नुरे माई भरान उराई। दैत्यान याडी तू तो सगेट लाई। दैत्यान याडी तू तो पगेट लाई। हा, जोते माई याडी जोत लगाई र। जोते माई याडी जोत लगाई र। भावजेन याडी सेन पाई र, पाई र। मरिया मा याडी सेन पाई र। हो, मरिया मा याडी सेन पाई र। हो, हो, हो। करताणी कनेती प्रेम देवाळ चालू विषय पर या प्रल्हाद भिक्कू राठोड या भियारे सामती 51 रुपयार बक्षीस। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। चार वेदेर माई। वा रे वा। हो याडीन मान छ। छ, छ, छ। कोनी क? वा रे वा। एके प्रकारे ऋषी मुनी ओर गायन करच। करच रे बाप। उ याडी छ रे भिया। वा, वा, वा। कोनी क? हा, वा। करताणी ओर भरोसे बापण गाडी छ। छ, छ, छ। करताणी आपणेन कनेती प्रेम देवाळो हमारो मामा, कैलास मामा, ए मामार सामती 51 रुपयार बक्षीस आवच। धन्यवाद, धन्यवाद। चार वेदेम पहिलो मान याडी माया तोन। वा, वा। ऋषी मुनी याडी तार करच गायन। वा। ऋषी मुनी याडी तार करच गायन। शाबास। कोनी काई? वा रे वा। जगेर पोशिंदा उ याडी वेताणी चलेगी। वा, वा, वा। कोनी क? हा, बरं। करताणी एक सर्वप्रथम कोई बी गावण्या ओन हाक मारच। हा। क? वा रे वा। कोनी क? बला। चराचर म्हणजे काई भिया? वा, वा। लठा लठार माई, कने कनेर माई, नाने मोठेन। हा, हा। जीव जंतून पोशेवाळ। उ याडी छ रे। उ याडी छ चार खाणीर माई। वा रे वा, ओर का केरो छू? दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव, चोर आणि शाहू सारखाच। ओर पण दुजो भाव छेनी। वा, वा। ओन से समान छ। शाबास। सेन पोशिंदा एक प्रकारे पोशेवाळ। हा, ऊच याडी। उ याडी छ रे भिया। वा रे वा। कारण केपर सवार वेन आई उ? हा, हा, वागे। वागे पर्या। वा रे वा। आणि खरोखर वागे सवार वेन आपण एकी थांबे आते कोनी आता। हो? हा, हा। कोनी क? वा रे वा। पण एक प्रकारे आस वेताणी चलेगी जगेर माई। नाम हा, हा। अनेक छ। वा रे वा। अवतार वेग। हा, हा। अवतार अनेक, रूप एक। वा रे वा। कोनी क? शाबास। उ याडी। हा। करण केर छ। हा। वागे परिया सवार वेन आई र। वागे परिया सवार वेन आई र। भावजेन याडी सेन पाई र, पाई र। मरिया मा याडी सेन पाई र। हो, मरिया मा याडी सेन पाई र। छाया। तारे चरणेम हम हरि गुण गाया। तारे चरणेम याडी हरि गुण गाया। सेवा भायान याडी मार्ग बताई र। सेवा भायान याडी मार्ग बताई र। भावजेन याडी सेन पाई र, पाई र। मरिया मा याडी सेन पाई र, हो। मरिया मा याडी सेन पाई र। सेन एक प्रकारे वा रे वा। छाया देवाळू याडी छ रे भिया। शाबास। पावन संत के, जब जब होती है धर्म की हानि, वा वा। तब अवतार लेती है उम्बा भवानी। शाबास। जना जना भारतेर ये जगेर ग्लानी होच। वा रे वा। हा। जना जना ये धरती पर पाप होच, अत्याचार होच। वा रे वा। वत सत्येर अवतार लेवाळ वा, ऊ याडी याडी छ। सेवालाल महाराजेन मार्ग वतायवाळ। वा, हा, ऊ याडी ऊ याडी छ। वा रे वा। अर्थाने आपणेन सेवालाल महाराज काई छ जकोण कळो। शाबास। वा रे वा। कोनी क? हा, बरं। एक प्रकारे सेवालाल महाराजेर जिबली परिया। वा। ऊ याडी हर हमेशा रेती ती। रेती ती। हो। वा रे वा। ऊ याडी छ। छ, छ, छ। करता आणि करविता गोर समाजेरो हा, हा। कुळदैवत। हा, सेवालाल महाराज। पुरुष सेवालाल महाराज। वा रे वा। जेर गाडी रुक जाय वोन पार लंगायवाळो। हा, हा। करताणी पवित्र परमात्मा असो ये जगेर पुटे महान संत वेताणी चलेगो भिया। वा रे वा। संत ऊच के, भाव तेथे देव। देव। वा रे वा। फक्त भाव चावच, श्रद्धा चावच आणि विश्वास चावच। हा, हा। भगवान भाटा माईती प्रसन्न वेजावच। जरूर वच रे। आणि वा रे वा। परवीन भियारो। वा। एक प्रकारे भाव वेतो। हा, हा, वेतो। हो? वा। भाव वेतो करताणी। शाबास। ओर पुत्र जन्मेन आयो। आयो। ओर पेट हा, हा। पुत्र जन्मेन आयो। वा रे वा। तो संत, साधू संत ऊच के, भाव तेथे देव। देव। कहा केरो छू? शाबास। मी नाही बोलत माझ्या बळी, सखा भगवंत. वाचा तुझी. बोलायवाळो चलायवाळो, फक्त हम निमतेशी कारण छ। वा रे वा वा। बोलायवाळो चलायवाळो वेगळोच। ऊ बुद्धीन चालना देवाळो ऊ पवित्र परमात्मा। वेगळोच, वा वा। कारण हा। ऊ सेवालाल महाराज एक गोर कुळेर माई जन्मेन आयो। शाबास। देताणू चांद सूरज छ, देताणू ओरो नाम अमर छ रे। अमर छ रे भिया। वा रे वा। कोनी क? हा बा। कारण हा। सरसी खोळामा भाया ढोर चरायो। आहा, सखा भिकाने सोबत लायो। काई जंगलेमा ढोर चरायो रे सेविया। आ सेविया भी मारो तो। सरसी खोळामा भाया ढोर चरायो। सखा भिकाने सोबत लायो। गाई जंगलेमा ढोर चरायो रे सेविया। ए सेविया भी मारो जो। लग, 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 सरसी खोळामा भाया ढोर चरायो। सखा भिकाने भाया सोबत लायो। आई जंगलेमा ढोर चरायो रे सेविया। अरे, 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 अरे। सेविया भी मारे गे। सरसी खोळामा भाया ढोर चरायो। अरे वा। सखा भिकान सोबत लायो। लायो। काई जंगलेमा गौवा चराय रे सेविया। सेविया भीमा नायक। कोनी क? अरे वा। ओर पेट असो रत्न जन्मेन आयो। शाबास। कोनी क? वा वा। जतेताणू चांद सूरज छ, वतेताणू ओरो नाम अमर छ रे। अमर छ रे भिया। वा रे वा। कोनी क? हा वा। वेगो सेवा भाया 16 अवतारी। हो। महिमा कळेनी 16 वाळेरी। वा वा। ए ढोलक्या, वजा। जना ओई भाटान वजायो रे सेविया। सरसी खोळामा भाया ढोर चरायो। अरे, अरे, अरे। सखा भिकाने भाया सोबत लायो। गाई जंगलेमा ढोर चरायो रे सेविया। ए सेविया भी मारे गे। ओन के मेलेच, सतिया सत मत छोड़ रे। सतेर लक्ष्मी फेरायवाळ। जत रिये सतेरो जोर वत भड़क जाय चोर। वा रे वा। ऊ सेवा भाया एक प्रकारे वा। भाटारो नंगारा। शाबास। वजायो, ओमाईती सतेरो आवाज काढो। काढो। केरो आवाज काढो? सतेरो। सतेरो। वा वा। पण कधी कधी देख रे छा। शाबास। हा, नंगारा वाजरेच। वाजरेच। कधी कधी सतेर नंगारा वाजरेच। हा, हा, हा। अन कधी कधी हा। हो, डगा वाजरे डगा। अरे वा वा वा। कोनी क? हा, बरं। वो डगा। शाबास। कधी कधी वाजरेच। हा। पण कधी कधी वा। सेवा भाया सतेरो नंगारा वजायो। शाबास। कोनी क? हा, बरं। कारण हा। भजन को। बरं। वेगो सेवा भाया असो अवतारी। शाबास। महिमा कळेनी तोडा वाळेरी। वाळेरी। कोनी क? अरे वा। हा। हा, हा। जना ओई भाटान वजाय रे सेविया। सेविया भीमा नायक। सेविया भीमा नायकेरो। अरे वा। वतराज कोनी। हा। झुरी राजा तोन हाक मारो। बोल, बोल, बोल। बोल, बोल। ओरी जहाजेम पाणी भरारो। वा, वा। सारी जगे माई नाम कमायो रे सेविया। झुरी राजा हाक मारो। अरे वा। ओर सारू चलो आये रे भिया। शाबास। जना अरबी समुद्रेर माई झुरी राजार नाव। हा, हा। डगमगारी ती। अरे वा। हो? हा। कोनी ख? अरे वा। पाणीर माई डुबरी ती। शाबास। जना रुईगडेर माई सेवालाल महाराज फासेर डाव रमरो तो। रमरो तो रो। कोनी ख? अरे वा। जना, हा। ओ जहाजेर माई एक गोरमाटीरो हा, हा। माटी वेतो। माटी वेतो। झुरी राजा सोबत। अरे वा। एक गोरमाटीरो माटी वेतो। शाबास। अन जना झुर मोतीर नाव लेताणी परली थडीन जारो तो। झुरी राजा 33 कोटी देवी देवतान हाक मारो। 33 कोटी देवी देवतान हाक मारो। अरे वा। कोई एक प्रकारे आवाज सणेन तयार छेनी। वा, वा, वा। सांभळेन? हा, हा। तयार छेनी, झुरी राजा तुकारी मारो, आवाज मारो। अरे वा। कोनी ख? हा, बरं। पण ओ जहाजेर माई एक गोरमाटीरो, हा, हा। माटी र। अरे वा। कोनी ख? हा, वा। जना गोरमाटीरो माटी को भिया कलागो। हा, हा। झुरी राजान को। वा। तू कलागो। हा, हा। 33 कोटी देवतान बला लिदो। बलायो। पण मार गोर समाजेर माई एक आसो संत छ। छ, दयाळू छ। दयाळू संत छ कलागो। अरे वा। ओन हाक मारन देख। हा, हा। तार नावेन पार लगाव छ। लगाव छ र। जना। अरे वा। झुरी राजा हाक मारो। शाबास। सेवालाल महाराजेन। हा, हा। ऊ झुरी राजा हाक मारो। हाक मारो। जना ओर नावेन। हा, पार लंगायो। हा। अरे वा। ओर नावेन ऊ सेवालाल महाराज पार लंगा दिनो। लंगायो। जो आपणो भी लंगाव छ भिया। अरे वा। आपणी नावेन। काई, काई, काई। कोनी का? काई करस को हत्यार। हा। वा। टेन्शन ल मत। हाव। लगाव छ काई? कोनी का? वा। हा। हाव। ओर नावेन लंगा छ। शाबास। आपणी नावेन लंगायवाळो छेनी काई? जरूर लगाव। हाव। अरे वा। पण काई चाव छ रे भिया? भाव चाव छ। भाव चाव छ। शाबास। कहा? हा। मी नाही बोलत माझ्या बळी सखा, भगवंत वाचा त्याची. शाबास। कोनी ख? अरे वा। हा? हा। एके प्रकारे शिकायवाळो वेगळो छ। अरे वा। हा? भला। ऊ पवित्र परमात्मा। वा। कोनी ख? हा, बरं। असो अवतार गोर समाजेर माई लेताणी चलेगो। वा, वा। हा। हा। आपणेन चार प्रांत फरारो येतो। वा रे वा, सेवालाल महाराज। ओर कृपा छ रे भिया। वा, वा। ओर आशीर्वाद छ। अच्छा, अच्छा। करताणी ओर भाव, ओपर एके प्रकारे भाव चाव छ। वा। कारण, हा। सरसी खोळामा भाया ढोर चरारो। जंगलेमा ढोर चरारो रे। ए भियो, दास गौरव तोल मार तुकारी। भाई बोला। ओरी नावेरी खेत सरोरी। तारे समाजेरी सणाला पुकार रे सेविया। हॅलो। भिया, एके प्रकारे देव धुंडेन जाणू लागेनी रा। शाबास रे। सेवालाल महाराज एक मानव रूपी जन्मेन आयो। अरे वा। हा, एक मानव रूपी जन्मेन आताणी देवे समान वेताणी चलेगो। शाबास। ओसे कार्य। वा, वा, वा। ऊ करताणी चलेगो रे। हा, बरं। हो। वा। आज एक एक बोलोर लाख रुपयार छ। छ, छ, छ। आणि ओ जुजु कलियुग, आपण देखरे छा। वा। आणि ओ बोल सासीच खरे वेला। वेला। ओर बोल बचन। अरे वा, खरे वेला भिया। शाबास रे। कोनी ख? अरे वा। तू सेवालाल महाराज। हा बा। हा, देव धुंडेन जाणू लागेनी। शाबास। देव धुंडेन। देव धुंडेन जाणू लागे। जाणू लागेनी रे भिया। अरे वा। देव कत छ? हा, हा। आतच छ। आतच छ। ये बेटो छ कोण देवीरी मूर्ती। हा, हा, देवेर। ये देवेर मूर्ती। अरे वा। हा। हा, हा। आतच देव छ, आतच देवी छ। छ, छ, छ। हा, देव धुंडेन जाणू लागेनी। अरे वा। कोनी ख? हा, बरं। ये देव। हा। ये बेटे छ कोण? देव। से देवेरी मूर्ती छ। हा, हा। हा। वा। कोनी ख? सब देव। पण ओसो, हा। एके प्रकारे रेणू लागत। वा, वा, वा। संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा रे। प्रेम हा जगाचा विसावा। अरे वा। कोनी काई? हा, बरं। एक जिवाळेर गरज छ। शाबास। एक प्रेमेर गरज छ। छ, छ, छ। कबीरदास भरी सभार मा काई मांगो? वा, काई? माणूस द्या मला, माणूस द्या। हा, हा, हा। भीक मागता प्रभू दिसला। अरे वा। मनक्या मांगो। वा, वा। पण मनक्या आजेर कलयुगेर माई, आजेर काळेर माई। आहा। जेर जको स्वार्थ सारू जीवन जगरोच। वा, वा, वा। कोनी ख? हा, बराबर। पण एक जिवाळेर मनक्या जर रिदो, शाबास। मनक्यार नाम रेजाव छ। वा रे वा। कहा केरो जू? नामदेव भिया आज 8 दन पहिले फोन लगायो। आहा। महाराज कलागो, आहा। नगर भोजनेरो कार्यक्रम छ। छ। 7 तारखेरो कार्यक्रम छ। वा, वा। कोनी ख? हा। तोन आणू लागत छ। वा रे वा। और शब्देन मान देताणी आपण आते ताणू। महाराज हावच के नाको। कोनी ख? वा। आवगे? हा। कोनी ख? वा रे वा। हा। ऊ कलागो मुसारो कतरा कलागो। कतरा चाव छ। मुसारो? हा, हा। मको भिया, हा। तू केना कोन म आवगो। आवगो, मको ओर टेन्शन, हा, हा। ल मत। अरे वा। कोनी ख? हा, वा। ऊ मनक्यारो प्रेम जिवाळो लागत छ। शाबास रे। कोनी ख? अरे वा। हा, कहा कारण की वेळ चल जाय, अरे वा। ई वेळ मळेवाळ छेनी रे भिया। छेनी रे भिया। पण ई दन कसे जारे छ? कसे? कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला, हुई संतन की कृपा तो ये देश अब तक नहीं टला। जते ताणू संत मंतेर कृपा छ। वा, वा, वा। बोलेर एक प्रकारे प्रेमळ वाणी छ। शाबास। मनक्यार आंगी सवांगो बोल चाव, सात्विक विचार चाव। अरे वा। आणि प्रेमळ भावना चाव छ। वा। कोनी क? अरे वा। हा। हा। जते ताणू ये आपणे कन आव कोनी? अरे वा। वते ताणू आपण एक प्रकारे हा, हा। ई जीवाळो कळेवाळो छेनी। छेनी, छेनी। एकणा वेळ चल जाय। अरे वा। ती मनक्या पछताव छ। हा बरं। हा। अरे वा। जे वेळेर महत्व किदे, शनेर विचार किदे। वा, वा। संत ऊच के, क्षणोक्षणी हाची करा विचार, न तराविया पार भवसिंधू। भवसिंधू पार तरताणी चले गे। वा, वा। वो विचार किदे। हा, वा। वो वेळेर विचार किदे रे भिया। शाबास। पण वेळ एकणा चल जाय। वा, वा, फेर मळेवाळ छेनी रो। ती मनक्यारो जीवडा पछताव छ। काय गो रे भिया? काय गो? कारण, वा, जे जे आपले ठावे ते ते इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। सकळ जन। अरे वा। कोनी क? हा। कारण, वा, मार भजन को। वा। वेळ गमाना को, वेळ गमाना को, भिया रे तू। वेळ गमाना को, वेळ गमाना को, भिया रे तू। वेळ गमाना को, वेळ गमाना को। वेळ गमाना को, वेळ गमाना को, भिया रे तू। वेळ गमाना को, वेळ गमाना को, भिया रे तू। वेळ गमाना को, वेळ गमाना को। लावा लावी नीत लोकुर किदो निंदा। हा, भाई बोल। हा, बा। चाडी चुगली लावा लावी नीत लोकुर किदो निंदा। वा, वा। मरणेरी वेळ तारे कन आव जाय, तरी छोडीज कोनी धंदा। कर वेती भमाना को, करताणी ये भजने पर हमेन कनेती प्रेम द्याळो हमारो परवीन भिया। हा, गंभीर आडे। ये भियारे सामती 51 रुपयार बक्षीस। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। करन भजन को भिया। शाबास। वेळ गमाना को, आविसेर दन गमाना को भिया रे तू। वेळ गमाना को, आविसेरो दन गमाना को भिया रे तू। ये आविसेर दन कधीतरी कामी लागी। अरे वा। तो मनक्याने एक प्रकारे शाबास। लोक हर्द करच रे भिया। हा। कोनी क? अरे वा। करताणी चालू विषय प्रिया। शाबास। हमेन कनेती प्रेम द्याळो हमारो बंधु नामदेव लक्ष्मण चव्हाण। आबरलस काय लेटर घर में लिया काय तू रे? ये भियारे सामती 51 रुपयार बक्षीस। अरे वा। काई लेटर लियाळो छ रे? हा, वा। लेटर काई लियाळो छु? वा। हा? लेटर नाही रो तरी आपण भरती कर दच। कर दच, कर। नारे वेळेस वो बंदी माई भरती करन दिनोच बडा आता। हा। हा। करन अरे वा। आता पिसार विषयच कणू लागेनी बलदेव। हा, हा, पिसार टेन्शनच छे आपल्याला भियारे। हा। हा बा। आता पिसार विषय कनाईच करेल छेनी। हा, हा। आपण तो छोटे कवी छा र। अरे वा। लीलाबाई सरीक पिसार आता। हा, हा। कोनी क? तम ढेर छोटे छो। हा। पण पिसा लेन भलती मोठे छो तम हाती। वसो काही छेनी। हा बरं। सेवा तर पिसा सारू रेनी रा। जिलकरीन फक्त 150 दोचो नी। 150? हा। तार याडी सोगन खान केरो जी। ई वदन तार सत्यानाश करो तो कोनी होत फुले बेसन। कसे सारू? काय महाराज से बडा गेला तू आहे कोनी? हा? सारी मार सत्यानाश करणार। कोनी र? अरे वा। वसो काही छेनी। हा। हा। करन भजन को। अरे वा। चाडी चुगली लावा लावी नीत लोकुर किदो निंदा। मरळेरी वेळ तारी कन आवगी तरी छोडो कोनी धंदा। गरवेती भमाना को, आविसेर दन गमाना को, गमाना को, आविसेर दन गमाना को। करताणी चालू विषय परिया। हा? जंगल सुका आडे। हा। हा। करण छोरारो दादा 101 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह। कोनी ख? हा, वाह। भजन को? शाबास। हा, आयुष्य सारी फुकट घालो, कोनी लिदो हरिनाम। अरे वाह। कोनी ख? हा, वाह। दान धर्म कोनी कीदो, कोनी कीदो आचे काम। शाबास। कोनी ख? वाह। गर्वेती भमा नाको। हा, आयुष्यर दन गमा नाको। या आयुष्यर दन एक एक मतवेर छ रे भिया। अरे वाह। कधीतरी शिल्लक हा, रेई जाय। रेई जाय। अरे वाह। कोण संत ऊच के, सत काम किया जगत में, हरि का नाम लिया और ना लिया। सत्य काम, अरे वाह। अच्छे कार्य शाबास। करी छाय। अरे वाह। हा, वो मनक्यार एके प्रकारे नाम हा, जगे माई रच, उरण रच र। उरथाणी रच। अरे वाह। वदराज कोनी। शाबास। आचो भला से सकळ, सकळ नजारो वाई। बोल, बोल। ए भिया, आचो भला से सकळ, सकळ नजारो वाई। शाबास। इमान नीती चारित्र भिया ईच खर कमाई। माया मा भुला नाको। वर सारू काई करणू लागच बलिया भिया? अरे वा। ओ? हा वा। सद्गुरुरी करल सेवा, शेवट कामी आयो। बोल, बोल। चलो जाईस छोडताणी झालो पसतायो। ई संसार भुला नाको। करताणी हमेन कनेती प्रेम द्याळो हमारो मामा, राम मामा, लक्ष्मण मामा काय? हॅलो। हा, लक्ष्मण सेवा चव्हाण कनेती प्रेम द्याळो ई मामा हमेन एर सामती 101 रुपयार बक्षीस। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद, शिवशंकर भगवानेर आशीर्वाद। हा, वेळ वेगो। आणो लागो रे। दयाळू तो दयाळू लागे, सेवालाल बोल। वेळा वेगी रे। खेळाडू तो वेळा वेगी, बाबालाल बोल। वाट जोवर समजदारी वाट। सेवालाल बोल। अर्जी हमारी न मर्जी तारी रे। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।